बाबू। हाँ बेटी। ले चा। ले। के बात लाडो, किस तरह मुंह लटका री बेटा? किमे ना बाबू, बस मैं सोचूं थी, मेरे जाए पाछे कौन तन्ने चा देगा, कौन तन्ने रोटी की पूछेगा? ए बावली बेटी, खामखा की चिंता छोड़ दे। ए न्यू बता, वो सै ऊपरला, थारी माँ मरी जब तुम छोटे छोटे थे, ए मन्नै ए तो पोई सै, मन्नै ए तो ओड जोड करे सो तुम। फिर भी बाबू, पहला टाइम अलग था। अर इब देख, तेरी उम्र भी हो रही है, कौन बना के देगा तन्ने रोटी? माँ हुंदी तो मन्ने चिंता कोनी हो। अर भाई भी छोटा रह गया, न्यू हुंदा के भाभी आ रही है, तो भी फर्क पड़दा। कह तो बेटी तू भी ठीक सै, पर मैं न्यू करूंगा लाडो, थोड़े दिन तेरे भाई ने पो के खवा दूंगा, अर फिर थोड़ा सा ऊपर न होते, 12वीं 12वीं में होते ब्याह दूंगा। तावली ए कोई रोटियां आली आ जाएगी, तू चिंता तो ना कर। बाबू, न्यू बता ना, इतना क्यों तगाजा कर रहा है? थोड़ा दिन और रहने देते धोरे मन्ने। ना बेटी, न्यू कहा करे। इतना भाई भी बड़ा हो जाएगा, के बेरा भाभी आ जा। ए लाडो, तू ना समझती सामाजिक रीत रिवाजां ने बेटी। न्यू कहा करे, बेटी घर ने भार्या ना होती, ये गाम ने भार्या हो जा लाडो। बाबू, मैं सारी समझू हूँ, पर मैं के करूँ, मन्ने तेरी भी चिंता हो रही है। ए बेटी, बाप की तो सब में बड्डी चिंता हो है बेटी के हाथ पीले करना। अर मेरी तो चिंता आधी खत्म होगी, इतना सुथरा रिश्ता मिल गया। तू कोनी मानना बाबू, देख लिया मन्ने ढंग, धक्के मार के रहेगा मन्ने इस घर ते। ए ना बावली बेटी, धक्के क्यों मारूंगा? अपनी बेटी ना अच्छी ढाल जिसा मेरा ब्योंत सै ब्याहूंगा, अर फिर के दूर जागी? जब जी करे, जब वो बटेऊ फटफटिया ले रहा सै, अपने बैठे फटफटिया पर बाबू ते फेटण आ जा। हैं? तो रोटी बना दे, चा पी ले तू। हाँ बेटी, बना ले रोटी। इब्बे तो नहीं, चा पी लूंगा ना, फिर आधा घंटे पाछे खा लूंगा। भाई भी ना आया, कड़े जा रहा वो? ए, वो न्यू कह था, बाबू, मैं ट्यूशन की बात करके आऊंगा। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू, वो भी जब पढ़ लिख के कामयाब हो जाए तो थोड़े सुनहरे दिन आ जाएंगे अपने भी। और बेटी, तेरी तो पढ़ाई पूरी होगी, मेरी लाडो ने बहुत अच्छी ढाल करया अपने कोर्स पूरे। जब भाई भी इसा ए लिकड़या हो तो मेरा जीवन सफल हो जाएगा। लिकड़या होगा बाबू, इसे संस्कार ना दे रखे तन्ने म्हारे ती। ठीक सै, रोटी बना ल्यूं मैं। हाँ, ठीक है बेटी, बना ले। हे परमात्मा, जिसी मेरी बेटी सै, इसी ए बहू आ जा, तो सोणे दिन आ जाएंगे। छोरी के हाथ पीले हो जाओ, आधी समस्या खत्म हो जाएगी। बेटी ने क्यूकर बताऊं, गरीब आदमी ने के के दिक्कत हो है। चिंता में नहीं घेर सकता बालकां ने। रेखा। हाँ माँ। ए बेटी, घसा घसा वाइपर, घसा घसा वाइपर, इसा बना दिया, मैं तो के बेरा कै बर ते सड़ के पड़न हो जाऊं इसमें। यो पाणी खिंड रहा था, इन्ने सोतूं थी। नई बहू आओगी ना, उसका घूंघट में दिखेगा ना भाळेगा, और आड़े के बेरा कै बर रिपट रिपट पड़ेगी, घसा दे। तो ये भुंडा रहने दूं? ए बेटी, भुंडा तो ना रहण दे, मैं न्यू कहूं सूं, एक आधी बार पोछा मार दिया कर। ए माँ, किसी बात कहण लाग रही है, फिर तुम मन्ने न्यू कह दोगे, अक बेसुरा हाल राखै सै। अच्छा, मैं न्यू कहूं थी, बेसुरा तो तू कोन राखै, जिसी तू सुथरी सै, इसा ही फर्श ना चमकाए राखै। पर सूट साट तो लिया, तेरे देवर का ब्याह सै, स्याही घालैगी तो उसे एक साड़ी में। अच्छा, सूटां में साड़ी स्याही घालूंगी मैं, लहंगा ल्याऊंगी। ए, तू जी करे उसा लिया, उस बहू आला बरगा लहंगा चुन्नी लिया। बहू आला बरगा तो खैर ना ल्याऊं, मैं के दुल्हन सूं, पर न्यू है उसते कम भी ना ल्याऊं। लहंगा चुन्नी तेरा के हलवा सै बेटी? ना वो लहंगा चुन्नी ना पहरूं, इब न्यू मत ना कहिए माँ, अक अपने ब्याह आला पहर लिए, मैं नहीं पहरूंगी। मैं तो न्यू कहूं सूं, अक लहंगा चुन्नी ल्याणा ही नहीं चाहिए। ब्याह ब्याह में किराए पे लियाओ, ठीक रहे। क्यों? वो पहरना तो आओ कोनी। ना। बढ़िया साड़ी लियाओ तो वो पहर के जीसा तो ले ले। हाँ, ये साड़ियां में फेरे लेण लाग जावे, तू अच्छी बात कह सै। ए बेटी, मैं न्यू ना कहूँ, मैं न्यू कहूँ सूं किराए पे लियावे ब्याह ब्याह में। तो ये इसका जो नई बहू आओगी ना, किराए पे दे दिए इसका, देखा। तू करण आली, तू धरण आली, मैं के लहंगे चुन्नी खरीदी हांडूंगी? मैं तो न्यू कहूँ सूं, अक तन्ने जो ल्याणा हो, वो जागा छोरा बाजार में, उसके गेल चली जाइए। मैं ना जाऊं उसकी गेल, थारी गेल चालूंगी, तम ले चालिए। वो तो हंडा के दो दुकानां में, our new कह देगा, "बस, बस, होली, होली, चल अपने घरां।" बेटी, मेरे गोडे दुखणा है, बूढ़ी लुगाई ने क्यों मारे सै तू? ना माँ, तेरे बिना मेरी रसाई कोनी आवे। तमने बेरा इस बात का, अर एक देवर का ब्याह, इसमें ढंग के लत्ते ना आए, तो फिर के फायदा? ढंग के ले आइए बेटी, ले चालिए, मन्ने ले चालिए, मेरे तोड़ दिए गोड्डे, बेरा ना करेगी ना गरम तेल करके मालिश, रगड़ा पट्टी जी, बेरा पाट जा तन्ने। वो तो मैं कर दूंगी, और आज चालांगे, मैं तो नहा भी ली वक्त तै उठ के, इब निमटा दूं फटाफट, दो रोटी खा ले, सेक दी है मन्ने। ठीक सै, मैं थोड़ी चाय बना ल्यूं, उसके गेल खा ल्यूं रोटी। मैं बना दूंगी चाय, तो चाय गेल खावेगी तो एक बंडी। ये तू कर ले, यो तेरा काम, घसा ले इसने। तो ये भाई मैं निमटा के, मैं बना दूंगी। तेरे पर चीनी पत्ती फालतू पड़ेगी फिर। ये लुगाई भी लिकड़े नहीं, बेरा कोनी क्यां बड़ी रहे, आ जाएगी के? एक यो एक काम कोन्या मन्ने, 70 काम होवे सै, और मन्ने क्यां ती बुलाण लाग रहा है? तेरे ती बताई थी ना मन्ने, अक बाजार में चलना है। तो मन्ने भी बताई थी, मैं ना जाऊं थारी गेल। क्यों? मैं माँ के गेल जाऊंगी यार, तू कोनी करण दे मन्ने शॉपिंग। क्यों माँ ने दुखी करे सै? थक जाई खामखा, हार जाएगी माँ। ठीक है, तो चाल पड़ूंगी थारी गेल्या, पर तगाजा मत ना करियो, आराम तै खरीदारी करके आऊंगी मैं। हाँ, मन्ने बेरा है, जिसी आराम तै खरीदारी करेगी, मेरा लगाओगी 15,000 रुपया जुगाड़ का खर्चा। किसी बात कहण लाग रहे हो? 15,000 में क्या आवे है? एक लहंगा आवेगा, पांच सात तो सूट भी चाहिए, जो गीत बाकलिया में पहरूंगी। पाछा वो पहर ले लहंगा। तो लाचा ल्याऊंगी यार, पाछा का के मतलब है? लाडला कोडला एक देवर रह रहा है, इसमें ना संगरू मंगरूंगी तो फिर कद करूंगी? अरे तो इसी चीज तो ल्यावा जो बार बार पहरण में यूज हो। अच्छा, सूट लियाऊं मैं सारे? तू सूट ना ल्यावे, साड़ी लिया, ठीक रहेगी। मैं तो लहंगा ल्याऊंगी। देख लुगाई, ईब तो बांधे है जिद्दी, और जिद्दी आले काम ना करे। हाँ तो मत ले जाना मन्ने अपनी गेल्या, मैं चली जाऊंगी माँ की गेल्या, आप दिवा ल्याओगी मन्ने। रपिये तो मेरी गोज में जाने हैं। हाँ तो रपिये तो लागने पड़ेंगे, न्यू ना है। अच्छा। बोले अच्छा, देख मेरी बात सुन, पांच चार सूट दुआ ल्यूंगा और दो एक साड़ी दुआ ल्यूंगा, बहुत सै। सात आठ तो मन्ने सूट चाहिए हैं, बांध तेला में भी पहरूंगी। और के कह्या करे, लहंगा किते चाक पे, साड़ी, हाँ साड़ी भी दुआ ल्याइए, चाक पे पहर लूंगी। सही कह। फिर तेरा वो के नाम ले थी तू, उसकी टाल सै। क्यां की? लांचे की। वो ही तो ल्याऊंगी, वो लहंगा लाचा एक का बात उसने ही कहूँ हूँ मैं, लहंगा ना ल्याऊं, लाचा ही ल्याऊंगी। बेरा कोनी लुगाई, तेरा पैर तला क्या रहा है? ब्याह तो के मांड दिया सुरेश का। अच्छा सुन, एक बात बता, सुरेश तै याद आई, कित जा रहा है वो? अरे उसका इंटरव्यू सै, वो इंटरव्यू देण जा रहा सै। पर कद आओगा? बेला तो दिखता ए कोन्या, उसके बिना के चा चढ़े। तड़का आ जाएगा, नी सांझ ताईं आ लेगा, बात हुई थी मेरी। अच्छा, फिर ठीक है, तो चल फिर करवा ला शॉपिंग, मैं बैग ठा ल्याऊं। अरे बैग तो दुकान वाले आपे दे देंगे, तेरी की कसर परस ले आऊं हूँ। हे भगवान, आजा। हाँ भाई, या बात तो सही, पर मैं न्यू कहूँ भाई, माड़े टेम तै आ जाइयो रे, मेरे माणसां का टोटा सै, और थम दिखोगे ना तो मेरा हिम्मत सी हो जाएगी। हाँ, और तो सारे काम कर दिए, बस सुरेश की ना पूछे, चौथा दिन सै आज गया नहीं, इंटरव्यू देण गया था। भाई के करूं, कितने फोन कर लिए, ना तो उसका फोन मिलता, उसकी और चिंता हो रही मन्ने तो छोरे की। भगवान करे सारे काम ठीक हो भाई। हाँ, मेरी भाभी ने घणी सोच सै, उनने कह दिए आपकी दो तीन सूट ले आओगी और ब्याह तो दो तीन दिन पाछे तो ही रहना है। कदे भात भर दे, न्यू सोचो कि भाई हम तो जावां, हमारा फर्ज पूरा हो गया। हाँ, ना ना, और कोई टेंशन कोनी भाई, बस छोरा आला ही फोन कोनी मिलते ना जी, सोच में बैठी थी। अरे भाई, तू तो खड़्या दिख जाएगा ना मन्ने, मेरे तो पहाड़ जितनी ओट सै, बस मन्ने और किमे कोनी चाहिए। न्यू कहा करे, ब्याह में बाती और ढूका पै बनड़ा बाट एक सी हो है। कौन सा रे? मैं सूं माँ। अरे सुरेश, अरे तेरा तो जागे जी लाग गया। माँ, माम्या के तो जा कोन रहा था। कै दिन हो गए बेटा गया ने? अच्छा। तो माँ, काम जा रहा था, जितने दिन लागेंगे उतने तो लगा के आने पड़ेंगे। के रहा तेरी नौकरी का? माँ, रवा तो के था। भुंडा मुंह क्यों करे, सच्ची बता दे न बेटा। लग गया तेरा बेटा नौकरी। अरे मेरा बेटा, ओए, ले भाई, मौज होगी। और भाभी? सरकारी नौकरी लाग गया तू? ना, सफाई वाले में लग गया हूँ। मजाक क्यों करे, तेरी बड़ी भाभी सै यार। देखिए माँ, सारी न्यू मजाक करी जागा। तो भाभी, सरकारी नौकरी के इंटरव्यू खातर गया था, तो सरकारी ए लागूंगा। पागलां आली बात करे जागी। देखा मेरा बेटा, न्यू कहा था ना, अक ब्याह जब करूंगा मैं, मेरे पैरां पर खड़ा हो जाऊंगा। इसा पग फेरा होया देख ले, सगाई कर दे। और तेरा आशीर्वाद सै सारा यो। आए माँ, किसी बात कहण लाग रही है? इसमें उसका के रोल सै? इसमें तो मेरे देवर की मेहनत सै, इतने दिन का मेहनत करण लाग रहा, नौकरी तो लागणी ही थी। ए बेटी, मेहनत मेहनत नहीं, किसे की दुआ भी काम करया करे। अर बेटा, इब देख, थोड़े दिन ब्याह के रह रहे हैं, अर हमें एकली दुख पा ल्यां, तू किते ना जाइए। माँ, जब तू कहवे तो मैं आड़े ही खड़ा रहूं, भीतर भी ना जाऊं। ना, ना, भूल गई थी। चल, तेरा मीठा मुंह कराऊंगी। चल। अरे देख, चूरमा चूर दे इस खातर। ठीक सै। चूरमा तो चूर दूंगी, मेरी बात सुन तू। के? मेरे देवर का रिश्ता जब करया था, जब तो आपणे न्यू किसा ए भी रिश्ता ले लिया था कि यो नौकरी नै लाग रहा था। फिर सही तो है। सही क्या माँ, वो किसी भी कोनी, पासिंग भी कोनी मेरे देवर के, किसी भुंडी सै, हाइट भी इतनी कोन्या, ऊं भी माड़ी मर रहा सै, और पढ़ लिख भी इतनी ना रही। और माँ, इब तो मेरे देवर कन लागी लुगी बहू आनी चाहिए। बेटी, के कहना चाहवे तू? आए माँ, तू भी कति बावली ए रहगी। एक बात बता, मेरे मामा का छोरा का ब्याह होया था और सरकारी नौकरी लाग रहा था, गाड़ी भर का तो धन आया था और गाड़ी मिल ली और कितने टूम घल ली थी उसके। तो म्हारे देवर का कोई हक नहीं, ये भी तो सरकारी लाग गया इब। बात तो ठीक कह तू बेटी, पर इब के फायदा इन बातां का? इब तो ब्याह की चिट्ठी बंड ली, हलवाई पलवाई सारा सौदा कर दिया, इब के कहांगे उनने? तो फिर के बात होगी माँ, उन्हें सीधी सीधी कह दे, हमने तो करेटा तै गाड़ी चाहिए बड्डी है, और हमने इतनी टूम चाहिए म्हारे छोरे के, और जो कर सको तो ठीक है, ना हम रिश्ता तोड़ देंगे बस। सोचण की बात ना है माँ, करण की बात सै। तेरा छोरा सरकारी नौकरी लाग गया, तेरे तो इब सारे हाथ घी में होने चाहिए। ठीक सै, मैं बात करूंगी, फिर उसने उरे ही बुला ल्यां आपां। किते बुला ले। हाँ, और सरकारी नौकरी में है ना, एक मेरी ढब्बण लाग रही है, उसका खातर सरकारी नौकरी आला बटेऊ देखण थे, मन्ने तो जाती जिकरा ना करया था। ठीक सै, बुला के बात करांगे फिर। हाँ। बैठ के। और फोन पे तो ना अगला की शक्ल दिखे, ना मेरी दिखे। आंख में आंख मिला के बात करूं, कह दूं गाड़ी चाहिए हमारे छोरे ने। हाँ, साफ सीधी कह दिए ना कि यही डिमांड है हमारी, जब पूरी करो तो ठीक सै, ना बेशक रिश्ता तोड़ दो, हाँ, जरूरत ना सै। मौज करेगी उनकी छोरी सारी जिंदगी। और ठीक है, फिर यो काम करूंगा आज। आजा, तू चूरमा चूर दे, छड़ दी। ठीक सै। चलो बेटा, सारे काम निपटा दिए तने, इब तो बस यो रह गया टेंट वेंट लगाना। अरे हाँ, वो बेटा घोड़ी आले धोरै हो कै आया? पक्का, वही तो जरूरी काम था, रोए ध्यान ते लिकड़ गया। बेटा, घोड़ी आला की बहुत मारा मारी माच्या करे। अरे, टाइम पे ना बेरा के मांग के खड़ी हो जा। उस दिन का तो साया भी तकड़ा है। मैं जाऊं है बे। हाँ। अरे इसने भाई ने कह दिया, कोई काम और बता दिया, मैंने फोन करके फोन कर दिया। ठीक है भाई। बेटा, घोड़ी धोली की कही है, धोली घोड़ी। हाँ, कदे काली पीली ल्या खड़ी करा आड़े बे। ठीक सै? ठीक है बापू। देख ले काम। ठीक है। चलिए, कर लेंगे इन्नत है। बाबू का फोन। हेलो। हाँ, चौधरण राम राम। हाँ, राम राम तो ठीक सै। ब्याह की तैयारी होगी ना सारी? हाँ चौधरण, सारी तैयारी होगी। अच्छा, वो मैं न्यू कहूँ थी, आप लगन देने ते पहला एक बार मिलण आ जाओ ना। हाँ चौधरण, आपका हुक्म होगा तो आवांगे ना, क्यों ना आवांगे? के बात होगी, सब ठीक तो सै? हाँ, सब ठीक ठाक सै, बस जरूरी बात करनी थी। हाँ, तो आ जाऊंगा, बताओ कोड बै आऊं? तो इब्बे आओ फिर। अच्छा तो अच्छा ही है। ठीक सै, तो ले मैं इब्बे लिकड़ ल्यूँ हूँ, आऊँ सूं मिलण। हाँ, और न्यू है जी, किसी ने और ना न्यू ना कहियो, मैं उड़ै जाके आऊँ हूँ। बस थारे ते बात है। ना, ना, घर की बात के हर जगह बताई जाया करे। हाँ, बस थारे ते बात करनी है। ठीक सै जी, आऊँ हूँ मैं। हाँ, देखियो कदे टाल कर दो। ना, ना, टाल क्यों करूँगा? ठीक सै तो। ठीक सै जी, राम राम चौधरी। राम राम, राम राम ने ओढ़ ले के बिछा ले। सही कहा, गरीब गरीबे रहेगा। ये मेरे हम। कितनी देर होगी बाट देखते ने। हाँ जी, इसी के बात करनी थी जो फोन पर ना हो सकै थी? पहले तू नू बता, तू नू तो कित तै आई है? मैं तो लुकदी लाकदी आई हूँ। बाबू तै बता के थोड़ी आई हूँ कि आप तै मिलण आई हूँ। क्यों, बता क्यों ना आई? ना, उन्हें पसंद कोनी नू ब्याह तै पहला मिलना, जाते। अच्छा। हाँ, बात बताओ, के बात है? बात तो किमे इसी है, मैं नौकरी लाग गया। सच में? हाँ। या तो बहुत घणी खुशी की बात है। घर ने बता दिया आपने? घर ने सारयां तै बता दी, बस तेरे तै बताणी थी। अर फोन पे मन्नै नू ना बताई, मैं तेरे चेहरे की खुशी देखणा चाहूँ था। ना, मैं तो बहुत राजी होई, सुण ए ली आखिर में भगवान ने आपकी। बस सारी तेरे कर्मां की है यार। जिस दिन तै अपणा रिश्ता पक्का होया ना, उस दिन तै जिंदगी में खुशी ही खुशी आण लाग रही है। नहीं तो पहले कदे एक नंबर तै रह जाया करता, कदे आधा नंबर तै रह जाया करता। अर इबकल तो टॉप तीन में आया हूँ। चलो, अच्छी बात है, या तो आपकी मेहनत आखिर रंग ल्याई। तो चाल, इब शहर में चालां, खा आइए तू भी कुछ। बावले हो रहे हो के? मैं ना जाऊँ, बाबू तै नू ए झूठ बोल के आई हूँ, अर तगाजे तै घरां जाणा पड़ेगा। उन्हें पसंद कोनी, आप समझ्या करो, थोड़े पुराणे हालात के हैं वे। अरे किसी बात करण लाग रही है तू भी, मैं बात कर लूँ बाबू तै। ना ना, उन्हें ना बताइयो कि मैं आपके धोरै आ रही हूँ। अच्छा कोनी लगता थोड़ा, ये तो थोड़े दिन की बात है, तो नौकरी भी लाग गई। चल ठीक सै फिर, हैं? ठीक सै, चलो मैं। तेरा। ठीक। ठीक। देख, ब्याह होण तै पहले इतनी खुश हो रही है। हे भगवान, इसने खुश राखे जाइए बस। सुणै है? आ गई। मैं तो आ गया, के बात? किसा माथा हाथ लगा रही है? के माथा हाथ लगा रही हूँ? तमने बेरा है, सुरेश की सरकारी नौकरी लागी। हम्बे? सुरेश ने बताई भी कोनी मेरे ती। अर फेर नू बता, खुशी की बात सै, तू माथा हाथ क्यों लगा रही फिर? नौकरी लागणा तो खुशी की बात सै, पर मैं तो दूसरी बात तै माथे कै हाथ ला रही हूँ, जो टेंशन की है। अर तमने बताऊंगी तो तम भी माथे कै हाथ लाओगे। दूसरी बात? वा कौन सी होगी? क्यां की भड़क पाल ली तने? मन्ने भड़क ना पाल राखी, भड़क तो या पहला ही हो रही है। इब एक बात बता, सुरेश लाग गया सरकारी नौकरी, इब मन्ने अच्छा ना लागता अक इसका ब्याह इस मधु गेल्या होवै। ले बोल, या छोटी सी बात सै। छोटी बात सै के या? लागी लुगी बहू आ मेरा देवर कै तै। बता या, मैं कोनी पसंद, मन्ने तो माँ ती भी कही थी या बात, इस रिश्ते ने तोड़ दो तो ठीक रहवै, और जे ना रिश्ता तोड़ो तो जिस हिसाब की मेरा देवर की नौकरी है, उस हिसाब के इसका दहेज भी आणा चाहिए। देख भागवान, इस घर में ना माँ की चालै सै, माँ जो कराई है ना वो ठीक सै, और बाकी बात तेरी भी ठीक सै। सुरेश सरकारी नौकरी लाग गया तो किमे तो चाहिए। चाहिए क्यों ना, और के, के न्यू थोड़ी ना पैसे दे के लाग रहा है, अपनी मेहनत की उस तै पढ़ाई तै लाग रहा है। और वा ए बात सही, न्यू तो जी दुखी होने वाली बात सै या। समझ तो माँ की सै, मैं तो सहारा लगा सकूँ हूँ बस। किसी बात कहण लाग रहे हो तम? घर के बड्डे बेटे कोन्या, थारा कोई फर्ज नहीं? मान गया तेरी बात, मैं घर का बड्डा बेटा हूँ, लेकिन सारे फैसले माँ लेवै सै। हाँ तो फैसले में साझेदार तो हो सकै है, माँ ने जाके कह तो सकै है। हाँ तो फिर कह दूंगा, इतनी चिल्लावै क्यों सै? चिल्लाऊं न्यू हूँ, ब्याह के दो दिन सारे रह रहे, फिर कद कहवेगा? अरे तो इब्बे कह दूंगा, आराम तै बोले थोड़ी, ताता ना खावै, सीळा करके खा ले। इब सीळा करके खाण का टेम ना सै, खड़े हो ल्यो तम भी। तो जाऊं सूं, के तगाजा लाग रहा बेरा ना। तगाजा, तगाजा भी नहीं लागे। बावला, देवर सरकारी नौकरी लाग गया है, इब उसने दहेज में गाड़ी मिलेगी, तो अपने भी गाड़ी हो जाएगी, घूमांगे फिरांगे। समझ गया? समझ गया। न्यू कोनी माणस आया है, चाय घूंट तो प्या दूं है। पाछै प्याऊंगी चा, पहले इस रिश्ते का नून नून तोड़ करो। कर दिया यो तो सोच ले। चौधरण, राम राम। राम राम जी चौधरी साहब, राम राम। ए रेखा, ए पाणी ल्याइए और कुर्सी ल्याइए। और सुनाओ। ठीक ठाक जी। ठीक है, ठाक। ल्यावै थी ए। ए रेखा। कहण लागी पाछा डटै कोन्या, मैं ल्याऊं सूं नै। बैठो जी। राजी सै बेटी? बैठ जी, बैठ जी। ए बेटी, पाणी तो ना पीऊं मैं। के बात, पाणी तो पी ल्यो। ना ना चौधरण, बेटी के घर का के बाप खाया पिया करे? हाँ तो बेटी का घर बहू होया थोड़ी सै। ए बावली बेटी, रिश्ता करते ही बेटी का घर हो ज्या सै। रेखा ठीक कहवै चौधरी साहब, रिश्ता करे पाछै भी बहुत सी बात इसी हो जाए हैं। बेटी चाहे बूढ़ी हो जो, रोळा माचैगा जब उसने न्यू कहेंगे, "जा थारे घरां।" कोई न्यू ना कहे, "यो घर तेरा सै।" माँ, जो मेन बात सै वा कह दे नै। हाँ, न्यू कहूँ सूं, इब सुरेश लाग गया नौकरी सरकारी। अच्छी बात सै या तै। हाँ। परमात्मा नै बड़ी सुणी, छोरी के पैर शुभ पड़े सैं आपके घर में। हाँ। किसी बात कहण लाग रहा है, छोरी के पैर क्यूकर शुभ पड़े सैं? वो तो अपनी किस्मत तै लाग गया है अर मेहनत तै। रुक जा न बेटी, मैं बात करूँ सूं। ए बेटी, न्यू कहा करै अक दोनों की किस्मत जुड़ी ओड़ हो सै। उसकी तो भगवान नै सुण ली, इब तम म्हारी सुण ल्यो। हाँ जी, सुनाओ। देखो, सरकारी नौकरी आला छोरा तावला सा पावै कोनी, अर सरकारी नौकरी आला खातर दहेज भी चाहिए। फिर मैं न्यू चाहूँ थी अक एक गाड़ी सी हो जाए तो। अर वा भी करेटा। करेटा? चौधरण, के कहो थे आप तो? न्यू कहो थे, मन्नै तो बेटी बेटी चाहिए, रुपये का रिश्ता ल्यूंगी, एक चुन्नी में भेज दिए। चौधरण, मेरा ब्योंत कित सै गाड़ी का? काका, पिछली बातां नै क्यां तै ठाण लाग रहे सो? जब तो मेरा देवर सरकारी नौकरी ना लाग रहा था, अर इब तो नौकरी लाग रहा सै। अर सरकारी नौकरी आले नै तो गाड़ी सब दे हैं। अर फेर कोसा हम अपनी खातर मांगां हां? थारा ही जमाई जागा ड्यूटी पे, थारी छोरी बैठ के जागी घूमण नै। और के? आए बेटी, ए तन्नै तो कम तै कम अपनी भाण की तरफ बोलना चाहिए। काका, मैं भाण की तरफ बोलूं हूँ, वा दुखी होवेगी। अरे चौधरानी, सरकारी नौकरी लाग गया तो 2 रुपये भी घर में आओगे, गाड़ी ली भी जा सके है। जब मेरा ब्योंत कोन्या तो मैं कित तै दूं? तेरा ब्योंत अपनी छोरी नै घरां राखण का सै। देख चौधरण, ये बात इतनी आसानी तै ना कही जाया करै। न्यू देखो अक सारी तैयारी हो रही, 4 दिन पाछै हलवाई बैठ जाएंगे। जब मैं तो कहूँ सूं अक एक गाड़ी और खरीद लो, तैयारी में कसर रह रही है। चौधरण, गाड़ी का तो हिसाब किताब ना बणे। तुम्हारा भी हिसाब किताब ना बणे, सीधी सी बात सै। मन्नै घुमा फिरा के तो बात करनी ना आवे। अरे म्हारे तो मेरे रिश्ते आवे, सरकारी नौकरी लागी लूगी, बहू आवेगी। ए बेटी, जब रिश्ता हो लिया तो कितने रिश्ते आओगे? हम ना मानते इसे रिश्ते नै जिसमें हमारी डिमांड पूरी ना होवे तै। खड़े हो। हाँ। यो घर सै सरकारी नौकरी आले का, अर आड़ै रिश्ता वो ही रखेगा जिसका ब्योंत होगा गाड़ी देने का, हाँ। ना कि किसी गरीब का। चौधरी देख, मेरी जात खराब मत करे, किन के मुंह दिखाऊंगा? अर मैं के मुंह दिखाऊंगी जब छोरा सरकारी नौकरी आला अर बहू आवेगी फोर व्हीलर में, टेम्पू में, किसी की किराए की गाड़ी में। एक बात बता, अर जे यो नौकरी पाछै लाग जाए, ब्याह तै पाछै लाग गए फिर? गाड़ी तो फिर भी देनी पड़े। अर ना फिर ब्याह तै पाछै लाग गया तो कोनी ना, लाग गया तो पहले आए है ना। अरे क्यों म्हारी गेल दिमाग खराब कर 10 पढ़ रही है छोरी, न्यू सोच ना ओट ली, वो भी गाड़ी के ओटेगी। ना, ना चौधरी, 10 ना पढ़ रही, मन्नै पूरी पढ़ा दी, पाछै कोर्स और सब किमे कर रही है। तोड़े कराइए अपनी नै। चल। हमनै जरूरत ना पढ़ाई। ठीक सै, चाय पानी के पीछे जब ब्योंत हो जा ना काका, अर तै कर लिए फोन, वो भी सांझ तै ही बता दिए, ना तो म्हारा तो। एक तो तड़कै ही लागी थी बाट देखने, यो मन्नै बेरा है न्यू आया यो पैर घिसरांदा, अक के बेरा के मांगेगी। ठीक सै चौधरी साहब, थारी म्हारी जय राम जी की। बस उस का एक काम सै, मैं तो पड़ता गिरता पहुंचा। बस स्टैंड का रास्ता उरै को जाके न्यू सीधा सै, जा सकै है। आ जा नै, क्यों माथा मारण लाग रही है इसके गेल्या? हे परमात्मा, या के बणी रे मेरी गेल। म्हारा बूढ़ा ठीक कह्या करता, अक जुबान की अगर कीमत हो तो मर्द समझे। मन्नै गलती आए करी, एक लुगाई की बातां पे विश्वास कर लिया अर छोरी का रिश्ता कर दिया। के शकल दिखाऊंगा भाई गाम में? बेटी नै के कहूंगा, तेरा रिश्ता टूट गया। ले भाई, लस्सी दे दे इसमें। अर देख, ब्याह में 40 किलो लस्सी चाहिए हमें, अर बढ़िया सी गाढ़ी सी लस्सी भेज दिए। भाई, लस्सी में कमी पा जा ना तो उल्टी दे दिए पैसे की। लासी में कोई कमी कोनी, डेली घाल दूंगा। अरे आज ती पाई है शिकायत? ठीक है, इब तो 30 की पा दे इसमें, घर के नाम की चाह री। ठीक है भाई। आज तो ठीक ठाक सी लग री तेरी लासी। ले। ले। बढ़िया है लासी तो। भाई, जब तेरे तै कह दी ना, तू ले जिए परसों ना। काका, भाई तू रुक, मैं थोड़ी देर में करूँगा तेरे धोरै फोन। काका। हाँ बेटा। के बात सै? नू क्यूकर? के बताऊं बेटा? बता तो, किमे बताओगा जिब ए बेरा पाटेगा, के बात हो रही है? क्यूकर बताऊं, किस मुंह तै बताऊं? नाश हो गया बेटा। क्यां का नाश हो गया काका? इज्जत पिटवा दी। के, मन्नै किमे भी समझ में नहीं आ रहा काका। बेटा, बहू ने, तेरी मौसी ने बुलाया था। अच्छा, ओड़ै जित बेबे का रिश्ता करा है? हाँ। अर न्यू कह सै, वो बटेऊ नौकरी लाग गया तो गाड़ी चाहिए। नौकरी लाग गया? बेटा, कित तै गाड़ी दूंगा मैं? न्यू बोले, गाड़ी नहीं दे तो म्हारी थारी राम राम। पर वो तो रिश्ता होण तै पहले सारी बात हो ली थी, अर उन तै कह्या भी था। बेटा, न्यू कह्या करै अक मर्द मोछ आळा अर बैल सींग आळा, गलत कहावत सै या। न्यू कह्या करै मर्द जबान का अर बैल कांध का। इसलिए मर्दां तै बात करया करै, मेहरबानी की बात का कोई दोरा नहीं उठता बेटा। काका, एक तो तू अपणे आप नै संभाल। सब किमे दोबारा बात करांगे, हम चलेंगे गेल्यां। के बात करांगे बेटा, उन्नै तो बारणे आगे बैठ्या ईबल छोड़ के चली गई वा छोरी। अरे जो मन्नै अपणी बेटी जिसी लागे थी, मधु जिसी, वा भी इसे बल बात करके गई, जणु वा सासू सै, जेठाणी कोन्या। देख काका, एक तो तू थोड़ा सा अपणे मन नै समझा, ठीक सै? अर इसा किमे भी नहीं होण देवां। ब्याह सिर पर है, नू थोड़ी नाट जाएंगे वे। बेटा, एक काम कर, देख वे तो गए नाट। क्यूकर नाट गे काका, ना नाटण देवां नू। सारी चिट्ठियां बंड ली, सब किमे काम हो लिया, सब बुक हो रहा है। अर ना माने ना, तो एक बै कोशिश तू करके देख ले। बाकी बेटा, जब मेरी माने, तो किते कोई छोरा देख ले गरीब से घर का, अपणा फेरे फेर देगी बेबे के। एक तो तू पहला घर चल, अर चल ओड़ै बात करूंगा तेरे से। अरे, के बात करांगे? मधु। हाँ भाई। सारा यहीं खा के जावेगी या वहां के लिए भी छोड़ेगी कुछ? के बोलण लाग रहा तू, बावळा सा? और? खाऊं ना फिर। ए, मोटी हो जाएगी। फिर बढ़िया है, मोटी तो और भी अच्छी लागूंगी। अच्छा। और तेरा के मैं आगे का खाऊं जो इस तरह कहण लाग रहा तू? अरे, इतना खुश होने की जरूरत नहीं है। क्यों? सास के जाके सारा काम तो नहीं करना पड़ेगा। तो काम तो आड़े भी करूँ हूँ, उड़े भी कर लूंगी। ए, उड़े कई जने हैं, यहाँ तो दो ही थे। ओ पारवेसे, इब तो पढ़ली भाषा बोल ले, मामा के तै आए कितने दिन हो गए तने? तो वहां रह्या भी तो कई साल हूँ, तो इतनी जल्दी थोड़ा छूट जागी। तू लैंग्वेज ने छोड़। चल ठीक सै, लैंग्वेज ने तो मैं छोड़ दूंगी, पर एक खुशखबरी बताऊं तने? के? तेरा होण आला जीजा नौकरी लाग गया। जीजा? हाँ। अरे वाह। इब देखिए राज करूंगी उड़े बैठी राणियां की ढाल। चल बढ़िया, मौज होगी इब तो तेरी, राज करेगी सारों पे। न्यू बता, बाबू ते बता दी तने ये बात? ना, कोनी बताई है, बाबू घर आए कोनी भाई। चल कोई नहीं, जब आ जाएगा मैं बता दूंगा बाबू ते ये बात। ठीक सै, तू बड़ी खुशी की बात है। हाँ। चल तू खा ले। के कच्चे आलू खाऊंगी, बनाऊंगी सब्जी। ठीक है, चल खा ले। छोटा सा फूल खिल्या है, एक सूरजमुखी का पेड़ा और ल्याऊंगी बड्डा। माँ। अरे बेटा। के करो? अरे ये फूल के पत्ते सूख गए। बोल। अच्छा, मैं न्यू कहूँ था। एकदम तो वो गाड़ी मांगणा मन्ने ठीक सा ना लागता। सोच ले एक बारी। बेटा, मन्ने सोच समझ के कही है, एकदम तो गाड़ी कुकर मांगी है, एकदम तो नौकरी लाग गया ना अपणा भाई। मैं वो तो तैयारी करण लाग रहा था, जद नौकरी लाग गया। देख, ब्याह के दो-तीन दिन रह रहे सैं, अर फिर एकदम तो गाड़ी के अड़ा दी। बात सुन। दो-तीन दिन रह रहे हैं ना, तीन दिन मतलब राज बदल जा, तू गाड़ी की बात करे है, और तो जाणा है अपणा गाड़ी कढ़वाणी है। माँ, या बात तो तेरी मान गया, जाणा है अर गाड़ी लेके आणा, फिर अगला रुपया का जुगाड़ भी देखेगा। एक काम कर, मोटरसाइकिल ले ले, गाड़ी की टाल कर दे। मोटरसाइकिल के लेवांगे बेटा, फिर तो साइकिल दुआ द्यां। क्यों, चपड़ासी लाग्या तेरा भाई? वो क्लर्क लाग्या सै, अर गाड़ी चाहिए तो चाहिए। मैं तन्ने सोचा, अक तू समझदार सै, तेरे तै तो वा बहू है चोखी, उसने न्यू तो सलाह दे दी, अक बढ़िया नौकरी लाग गया है तो बढ़िया चीज मांग ले। तळै नै और गेरै, ऊपरां चढ़ाण तै। हाँ, उसने सलाह दे दी अर तन्ने मान ली। ठीक सै, जो मैं करूँ हूँ ना, सोच समझ के करूँ हूँ। अर फिर गाड़ी मैं कौन सी छड़ियां में ले जाऊंगी गेले, तब मैं चलाओगे, थारी ये शोभा बनेगी। अक फलाणे के छोरे तै गाड़ी दी थी। तो फिर माँ, मेरी क्यूं टाल करी, मेरे ब्याह में भी गाड़ी ले ले रे। तू नौकरी ना लाग रहा था, ना तो तेरे आले भी गाड़ी दे दे। तो ईब लाग रहा नौकरी, ईब ले ले। ईब कह दूंगी कि टाल सै। हाँ। कोई बात ना, होण दे छोरा सा, छुच्छक में आ जाएगी, पर ईब गाड़ी की टाल ना करूं भाई। अर तीन सै रिश्ते आवें सांझ पहला, नौकरी लाग्योड़ा छोरा पावै कोनी। ठीक सै माँ, करनी तो ना आप आली, क्यों इस घर में चालै तेरी सै, कर ले जो। मेरी न्यूए चालै सै के, पाले सो तम, पढ़ाए लिखाए सो, अपणे पायां पे खड़े करे सो। बाबू। हाँ बेटी। के बात हो रही? मैं काल की देखण लाग रही हूँ, कुछ टेंशन में हो रहा तू? टेंशन तो सै बेटी, के बताऊँ तन्ने। बाबू, जो मैं खुशखबरी देऊंगी ना तन्ने, तेरी सारी टेंशन दूर भाज जाएंगी। बता बेटी। बाबू, थारा जमाई सरकारी नौकरी लाग गया, बेरा थमने इस बात का? बेटी, चाहे वो सरकारी नौकरी लाग भी गया, तो बेटी उसका हमने के नुकसान और के फायदा? क्यों बाबू, तू न्यू क्यां तै कहण लाग रहा है? के बताऊं बेटी, मैं तेरी सासू ने बुलाया था। कद? काल। और तन्ने मेरे तै बताई भी कोनी बाबू या बात। के बताऊं लाडो, बगा बुलाया सूं, के बेरा के काम हो उसके, के बात करनी हो। तो फिर के बात हुई उड़ै? बेटी, उनने गाड़ी चाहिए अर तेरे बाप का ब्योंत नहीं गाड़ी देने का। तेरी सासू न्यू बोली, जब गाड़ी दे, तो घर में तेरी छोरी आवेगी, ना तो म्हारी तेरी राम राम। तो बाबू, अचानक उनने गाड़ी क्यों चाहिए? पहला तो उनकी कोई भी डिमांड ना थी, और मेरी तो बात भी हुई उन तै काल, इसी तो कोई बात ना करी उनने। ए बेटी, पहले उनका बेटा नौकरी ना लाग रहा था, इब वे बेचेंगे अपने छोरे ने, सौदा करेंगे उसका। बाबू। तेरे बाबू का ब्योंत कोन्या खरीदण का। बाबू, तू चिंता ना करे, मैं उन तै एक बार बात तो जरूर करूंगी। मेरे आगे तो उनने इसी कोई भी बात ना करी रे। बेटी, के फायदा सै बात करे का? कोई फायदा तो कोना। वो अपनी माँ तै ऊपर होके म्हारी बेटी तै ब्याह थोड़ा ही करेगा। बाबू, ब्याह हो चाहे ना हो, या बात तो बाद की है, पर एक बार बात तो करनी चाहिए ना। ठीक सै लाडो, देख ले करके। ना बाबू, रो ना तू, न्यू रोंदा कोनी देख्या जा मेरे पे, चिंता ना करे किसे बात की भी, सब ठीक हो जाएगा। एक बाप ताईं सब 12 दिन वो ए हो जा, जब उसकी बेटी के रिश्ते ने कोई नाट जा। ठीक सै लाडो, कर लिए बात। खड़ी रहो है ना, तुम वो भी कोनी कपड़ा मार दिया। किसका आ गया? मधु? हेलो। के चाहो थम? खुद ने बेचना चाहो के, नौकरी लागे तो? मधु ए बोल दी होगी। हाँ, मधु ए बोलूं मैं। के चाहो थम? अर मेरे बाबू की बेइज्जती करके क्यां तै घाले? बाबू की बेइज्जती? हाँ, थारी माँ गाड़ी मांगण लाग री। अर इतने भोले ना बणो, मन्नै सारा बेरा है, आपने भी बेरा सारी बातां का। अरे तू किसी पागलां आली बात करे है। पागलां आली बात मैं करूँ हूँ? नौकरी लागी तो घमंड आ गया थारे में। है यार मधु, थमने सारा बेरा, मेरे बाबू का इतना ब्योंत कोनी, गरीब आदमी वो, कड़े तै गाड़ी घोड़े देगा थमने? मधु, मन्ने कुछ भी ना मांग्या अर ना मन्ने इन बातां का बेरा। आ तो थारी माँ ने नू कही है, हमने तो गाड़ी चाहिए जब थारी बहू ने, थारी छोरी ने ओटांगे। मधु, इसी कोई बात कोनी। अर तेरे गलतफहमी हो रही है कोई। गलतफहमी हो रही है तो इस गलतफहमी ने ठीक करो। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं माँ तै बात करूँ। अर हाँ, करो। इतना गुस्सा अच्छा ना होया करता। गुस्सा तो आणा ही लाजमी है, बात इसी कर दी। मेरा बाबू बेचारा काल का टेंशन में बैठा है, रोण लाग रहा है। उसकी आंख्यां में मन्ने आज तक आंसू कोनी देखे थे, पर आज मेरे पै देख्या कोनी गया। मधु, वो तेरा बाबू थोड़ी है, मेरा भी तो सै। अर एक बात सोचो ना, शादी की सारी तैयारी हो रही है, नू खड़े पा जाइयो काम हो जाएगा, उस पर के सहन हो जाएंगी? बेचारा मर जाएगा वो तो जीते जी। किसी बात करण लाग रही है, मेरे होंदे हुए कुछ कोनी होण दूं मैं। हाँ तो सॉल्यूशन करो इस चीज का। कोई बात कोनी, मैं घर ने जाऊँ हूँ और माँ तै बात करूँ हूँ मैं। ठीक है। माँ, देख किसी नींद आ रही सै, क्यूकर नींद आ जा तन्ने? ए बेबे, ईब लोटी थी, तिल तागा सारा बांध बूंद के। तिल तागा बांध बूंद के, वो मैं वा छोरी नी बताऊं थी, वा मेरी ढब्बण, वा सरकारी नौकरी लाग रही थी। हाँ। मन्ने उसतै सारी बात कर ली अर सब किमे बता भी दिया। मन्ने तो न्यू कह दी, उस छोरी का चाल चलन ठीक ना था, our new new जीजी सरकारी नौकरी मेरा देवर लाग रहा है अर इस तारीख का ब्याह है। तो फिर वे उसके माँ बाबू तै बात करी थी, तो वे न्यू बोले, "ठीक सै बेटी, हमने तेरे पर भरोसा है, देखी भाली है, सारी हाण तम कट्ठी रहा करदी, अर हम जिस तारीख ने तमने ब्याह धर राख्या था ना, उस्से टाइम पर कर द्यांगे।" ठीक सै फिर, इस बात ने के पूगै? इब तो 3 दिन तो ब्याह के रह रहे हैं। हाँ, ओड़ै की जो बजाए, ओड़ै चली जाएगी बारात। अर माँ गाड़ी देंगे, तेरे बाले देंगे, अर मेरी भी गुट्ठी देंगे, अर सुरेश की चैन, गुट्ठी, घड़ी कति सब किमे करवावेंगे। पर न्यू बता, सुरेश ने के कह के टाल करांगे उसकी? ए माँ, तू भी बावली ए रहगी। इब मन्ने थोड़ी हाण पहले के कही थी, ला द्यांगे आलम। अक छोरी का चाल चलन कति ठीक ना था, अर ज्यां तै हमने कोनी करा। भाभी, उसका चाल चलन ठीक कोनी, अक थारी नीत ठीक कोनी। क्या हो गया रे? हाँ माँ, ब्याह तै पहले के बात खुली थी? अरे तो इबे कौन सा हो गया ब्याह? तो माँ, बेचारा ब्योंत तो देख ले है। अब के इसमें ब्योंत की किमे बात कोन्या, वा छोरी गैर सै। भाभी, जिस दिन तै रिश्ता होया था ना, उस्से दिन तै बात करण लाग रहा हूँ। अर मन्ने बेरा है गैर है कोनी। के बेरा? और मन्ने पूछा भी कोनी तू, आपे चौधरी हो रहा है। तो माँ, कौन बात कोन्या करदा आज के टाइम पे? पढ़्या लिख्या हूँ, कोई अनपढ़ कोनी। तो आज के टाइम पे कोई बिना गाड़ी ब्याह भी कोनी करदा। ना, एक बात बता माँ, इस तै बात करे तो के बेरा किस किस तै करती होगी माँ? भाभी, हाँ। शर्म कर ले, तू भी एक लुगाई है, के के आलम लगाण लाग रही है। जो सच्ची बात सै वा बताण लाग रही है या। तो माँ, साची मन्ने भी बता दी, मैं ब्याह उस्से गेले करूंगा, पर गाड़ी कोन्या आवे। भाई, जब गाड़ी नहीं आवे ना, तो वा बहू ब्याहली भी ना आवे आड़े। छोरा, आज तै काहला हो गया के? देख तो के सामी पटर पटर बोले है। बैठ जा ना। तो माँ, मन्ने गलत के कह्या, नू बता दे। भाई, एक बात बता, जब तक मैं नौकरी नहीं लाग रहा था, के बात खुली थी अगले गेले? अरे इब लग तो यो भी सामी ना बोल्या कदे, और ना कदे न्यू कह्या अक मैं बात करूंगा, फलानी जगह जाऊंगा, आऊंगा, कित्ते जा, मन्ने पूछ के जा। तो माँ, एक बात बता, जब नाजायज बात करदा हूँ ने, तो बेशक मेरे थप्पड़ मार दे, पर जायज बात करूँ ना माँ। देख क्यूकर बोलण लाग रहा माँ के स्यामी, तन्ने कति शर्म ना आती? तो करूँ सूं। माँ, एक तलाक तै मैं तो उस्से छोरी गेला ब्याह करूंगा। छोरा, एक तो माँ के सामी ना बोले। देख तो। कई बार होगी, मन्ने देखदे ने। ठीक कहण लाग रही है माँ। के ठीक कहण लाग रही है? तू तो दुनियादारी में बैठा है, तू तो सोच ले, 2 दिन ब्याह के रह रहे हैं, के बीतेगी अगले पे? अगले की सोच सै, मेरी ना कटे, उसकी सोच कोनी। ठीक सै माँ, तन्ने गाड़ी चाहिए ना, तो मैं ल्या दूंगा गाड़ी तन्ने। तेरा के न्यू रहा है, अगले देंगे। अरे हमने तो गाड़ी वाला रिश्ता देख दिया तेरे ती, हम उड़े करांगे तेरा रिश्ता। अरे सुन, वा बहू सच में ठीक कोनी, गैर सै वा, गलत चालै सै। आगी के समझ में? इब तो जे वा गाड़ी दे ने, तो भी ना ल्यावां उस बहू ने। माँ। चुप, जो कह दिया वो कह दिया। ठीक सै, थम के मानो? तू मानना है? पाछे मैं भी कोनी हटूं। खड़ा हो ले। तो तू ले आइए भी। माँ, वा इस तै बात करे है ना, तो भड़का दिया होगा, कह दिया होगी उल्टी सीधी किमे। कोई बात नहीं, बनड़ा बनाओगे जिदे ब्याह जागा। बना राख्या सै माँ, ये मेरी बेइज्जती मत ना करवा दिए। ठीक सै, तू चिंता ना करे, तू तेरी तैयारी कर। हाँ, कदे काल नै नू कहो। किमे ना कहवां काल नै, अर चिंता ना करे तू। ठीक सै रे, कर लियो काम, मैं तो लेटी थी इब। फिर इब चाय पीवेगी? चाय ल्याऊं? ल्या दे घूंट, उठ तो गई है। के है रे इसके पैर तले? बेरा कोनी भाई, यो तो इसा नौकरी लाग गया, जबाने नौ गाड़ी लागी इसके तो। यो कौन बोलदा? वा बहू बोल रहा सै। कोई बात नहीं, भेड़ की लात गोड्डा ते नीचे नीचे कड़सी जागा। एक बात बताओ, बहू बनन ते पहले बहू क्यां थी बोले है? बहू क्यां थी कहवे है? न्यूए बोल्या करे गामां में। तू शहर की है, जा, जा रे, कर ले काम। चाय बनाने गई थी, उल्टी क्यों आई? तो मैं थारी बात सुन सुन के आई हूँ। ए, मन्ने लोटण दो। तू जा। मैं भी जा रही हूँ, बेटा। जाया भाई, गाड़ी उड्डी करे ये रे बारात खातर। ए, जब चालांगे इब, सारी तैयारी हो रही सै हमारी तै। हाँ, और के कहूँ तने? रेखा। अच्छा ठीक सै, आवां, कर दे, धर दे फोन ने, मम्मी सासू आगी। ए, तू तो बाल भी ना भाए सै। मैं, तू मेरे सिर पे क्यों चढ़ रही सै? वो कित सै मेरा देवर? तड़के का ना दिख्या है। बेरा तो थारा देवर भाभी का सिंगारे ना हुए। तड़के गया था वो मूली पुआण ने। जब मेरा तो सारा श्रृंगार हो रहा है, और रही बालां की बात, जांदी जांदी पार्लर में सेट करवाऊंगी, न्यू थोड़े तो लच्छा भी पहरूंगी मैं। जुलम सै भाई, बेरा कोनी, वो तेरा मामू रे बाट देखणा रे कदे के। हाँ तो फिर मामा रे बाट देखे, दूल्हा बुला पहले, हाँ, दूल्हा बिना हम कित जांगे? उसका भी इनका ही ना बेरा, कड़े हांडे सै। उसका भी ना बेरा, मन्ने फोन मिलाया था, उसका भी फोन ना मिल्या। क्यों झूठ बोल रहा है? तेरा फोन भी आ रहा है मेरे धोरे। अरे, वो सुरेश धोरे फोन करे तू, कितनी बार वो लगाओगा वो? वो कोनी आवे। क्यों? बोले क्यों? वो जा लिया अगला घरां। किसा मजाक करण लाग रहा है? उन अगला के घर का है ना बेरा। स्याणी, मजाक वो है जो मरोड़ा पां लावे। अरे तो एकला ही गया के वो? तो बराबर ए बात सै यहाँ भी, जब उन्हें राह घाट का है ना बेरा, तो कित जागा? उसने सारा बेरा सै, और अगला डेढ़ देसी चल्या गया। तो उल्टी बात मत ना करे, सुरेश धोरे फोन मिला और उसने बुला। ए, तू लेगी थी के उसने किते रिश्तेदारी में? तने बेरा कोन्या, वे दूसरे उसमें रहवे सै, मेरा काका रे। सुणे, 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 गलतफहमी ना रही एक तो, जड़े थम सोचो हो ना, वोड़े कोन जा रहा। और? वो मधु होर के घर ने जा रहा है। हैं? मधु होर के? मधु होर के के करण जा था? अगला की जिद्द थी अक ब्याह ओड़े कराऊंगा, चल्या गया अगला। मेरे तो समझ में नहीं आओ बात थारी। तू फोन मिला छड़ दे सुरेश धोरे। क्या करूं मैं फोन मिला के? अरे तू मिला, मैं बात करूंगी। इसी ढाल का बोला चला गया, तने रोक्या भी नहीं वो। मानना। रुक जा एक बारी। हेलो। हेलो। कड़े है सुरेश? मैं थमने बताना जरूरी कोन समझता। अरे किते हो भी गा तू, हम सारे बाट देखणा है तेरी। क्यां की बाट देखो मेरी? तू सट देसी आजा। क्यां की बाट देखो हो? तने नहीं बेरा इस बात का, आज बारात जागी। तो बारात जरा जानी थी ना, उड़े पहुंच ली, और मन्ने और किसी की जरूरत भी कोनी। तू डट, मैं आऊं सूं ओड़े, तेरा ओड़े मारूं जत्थू खैंच खैंच के ने। ना बेटा, बहुत गलत बात सै ये तेरी। अरे न्यू बता, तन्ने अपनी माँ के दुखां का एहसास सै? बाबू, मैं तो समझू हूँ ये बात, पर मेरी माँ ने भी तो समझनी चाहिए। अक थम भी तो एक बेटी के बाप हो, थारे गेल इस तरह किस तरह सलूक कर सके है वा? जब मेरा उन गेल रिश्ता है ना, तो रिश्ता मेरा थारे गेल भी है। वा मेरी पाप की माँ है, तो थम मेरे धर्म के बाबू हो। बेटा, ये बात कहण सुणन में अच्छी लागे है, ठीक, समाज में इन बातां की कोई जगह ना होती। तू न्यू बता, अरे काल ने मान ले वो बड्डा न्यारा हो गया तो तेरी माँ का बुढ़ापा क्यूकर लिकड़ेगा, ऊकी तकलीफ भी तो सोच। बाबू, मैंने सबकी तकलीफ सोच राखी है, पर मैं थमने भी दुखी कोन देख सकता और मधु ने भी दुखी नहीं देख सकता मैं। देख बेटा। बाबू, हाथ जोड़ू थारा आगे। ना, देख, चाहे कुछ भी हो जाऊं, मैं बिना तेरी माँ बाप की राजी के, बाबू तो सै कोन्या, माँ तो सै, उनकी राजी के बिना मैं बेटा यो ब्याह करूं कोन्या। मैं यो पाप नहीं कर सकता अक एक माँ तै ऊका बेटा खोस ल्यूं। माँ। चौधरी तम है? हाँ जी चौधरी साहब, हमने थारी सारी बात सुन ली। हम ही गलत थे, हमने न्यू ना बेरा था कि इतना बढ़िया परिवार का हम रिश्ता ठुकराण लाग रह्या, बहुत बड़ी गलती करण लाग रह्या। ये बेरा लाग गया जी, अक नौकरी ए सब कुछ कोनी होंदी, संस्कार भी जरूरी हो है। हम तो थारे गेले इतना बुरा बुरा बर्ताव करया, अर थम फिर भी म्हारे छोरा न्यू कहण लाग रहे हो अक माँ तै बड़ा किमे कोनी होया करदा। मैं तो जी इतनी गिरी हुई सूं, थारे पै माफी भी ना मांग सकती। आए माँ, के हो रहा सै तेरे? क्यों इनकी बातां मानण लाग रही सै? वे बाट देखण लाग रहे हैं। चाल, चाल उड़ै सुरेश। ना बेटा, क्या कर रहा है यो? हैं? एक मिनट रुक जाओ। शर्म आओ थोड़ी बहुत, शर्म आओ है के? ये के सोचना है रे? तेरी फिर भी वाए सोच गंदी है, हैं? बात सुन ले बेटा, या बर्दाश्त नहीं होगी। या मेरे ताई मधु जिसी बेटी सै, अर एक बाप के आगे तू बेटी पै हाथ ठाण लाग रहा। अरे गिरावट तो तू सै, संस्कार तो तेरी माँ के खराब सै। काका, मन्नै थारी इतनी बेइज्जती करी, अर तम फिर भी मन्नै अपनी बेटी मानो हो। काका, गलती होगी मेरे पे, माफ कर दो मन्नै। ए ना बेटी, ए ना, ए बालक तो गलती करे ही करे। अर जब माँ बाप भी गलती ने पकड़ के बैठ गए, तो बालकां अर माँ बाप में के फर्क होया? कोई बात ना लाडो, कुछ गलती ना करी तने। तू भी माफ कर दे जीजी मन्नै। मन्नै वो अपराध करया है जो माफी के लायक नहीं है। माफी मांगू बेबे तेरे पर भी। हाथ जोड़ के शर्मिंदा ना कर। चौधरण, बात सुन ले, संस्कार ते पैसा कमाया जा सके है, पर पैसा ते संस्कार नहीं कमाए जा सकते। मानूं जी या बात, अर इब झोली मांड के न्यू कहूँ सूं के मुहूर्त लिकड़या जा है, इनके फेरे फेर दो। चौधरण, मैं नाट्या कद था, मैं तो नाट्या कोन्या। मन्ने तो अपनी तरफ तो उस्से दिन थारे ते दे दी थी, जिस दिन छोरे के हाथ में रुपया दिया। ठीक है माँ। चलो करो, तैयारी करो। तैयारी करो, मैं मधु ने तैयार करके ले आऊँ। हाँ, चलो, चलो चौधरी।